पहली एक प्रोड्यूसर हो, जेला गद्दी में जाके बैठना चाहिए, सोना चाहिए, वो ह शुरू से लेकर आखिरी तक पिक्चर खत्म निकलत, टाकीज ले निकलत तक सिर्फ मैं ही रहिथों, बाकी सब भग जाथे भगोड़ा मन। अरे भैया, काहे ओमन ला टाकीज के ऊपर में चढ़ के स्टेप डांस करे बर तोर असन नहीं आए। अमलेश नागेश मोर पास आ रहिस ना, तब वो स्टार नहीं रहिस हे, वो एक यूट्यूबर रहिस हे। ओकर झोल झाल स्टोरी ला अच्छा से लिखवा के, अच्छा से लिख के मैं हा गुइयां वन के बराबर करे हूँ। निर्देशक मन का तो हजारों आदमी आथे, लेकिन सब ला तो हीरो नहीं बनाओ। लेकिन अमलेश भैया ला तो बिना ऑडिशन के कैसे मेन हीरो बना देव? हाँ, काबर कि ये मन ला तो पता रहिस हे, ये आदमी तो पहले से ब्रांड है। ये आइस पिक्चर में मतलब। अमलेश नागेश के साथ काम करे के बाद मोहित साहू जी ला अच्छा से पता चल गया कि हर एक फेमस पिक्चर के पीछे अमलेश नागेश के हाथ है। तहन का ओकर आने वाला पिक्चर में मोहित साहू अपन छोटे भाई ला घुसा दिस। काबर कि ओला अच्छा से पता है कि अमलेश नागेश के जरिए ही ओकर भाई अब फेमस हो सकथे। काबर कि ओकर भाई ह तो फ्लॉप पिक्चर दे रहिस हे।